जिंदगी के सच्चा सुकून तो मिही भोगत हूँ, ऐसे लगत हे संगवारी हो। जो चीज़ ला हमन मोबाइल और टीवी में देखन, ओला हकीकत में देखना, ओकर से रूबरू होना अलग ही सुकून रथे। तो ये देखो, हमर गाड़ी तैयार हो गे हवय और देख सकते हो, हर गाड़ी में सात सात सवारी बैठे हवन और सबके गाड़ी बिल्कुल रेडी निकले बर। तो हमन जात रहे हन संगवारी हो, भारत के पहला राष्ट्रीय उद्यान जिम कॉर्बेट, जो कि उत्तराखंड के नैनीताल जिला में स्थित हेबे। ए ह बंगाल बाघ के संरक्षण बर प्रसिद्ध हवे और इहाँ घूमे के बेस्ट टाइम हे, जहाँ आप मतलब बंगाल बाघ दिख सकथे, ओ हरे नवंबर से फरवरी के बीच में। लेकिन हमन गे रहेन सितंबर में, तो ओकर वजह से हमन ला बंगाल बाघ तो नहीं दिख पाइसे, लेकिन कुछ-कुछ और जानवर हमन ला दिखिस हेबे। कौन-कौन से जानवर हमन ला दिखिस हेबे, एला जाने बर आप मन नीचे क्लिक बटन में क्लिक करके फुल व्लॉग देख सकते हो संगवारी हो। और फुल व्लॉग में जानवर के साथ-साथ आप मन ला ऐसे अनुभूति होही कि आप मन भी हमर साथ जंगल सफारी घूमे हो, जंगल सफारी के आनंद ले डरे हो। और ये नदी हरे रामगंगा नदी, इतना मनमोहक दृश्य रहिस हे, सुबह के नजारा रहिस हे, एकदम मन ला मोह लिस संगवारी हो, बहुत सुंदर दृश्य रहिस हेबे। अइसन दृश्य अउ अइसन अनुभूति अउ कहाँ मिलही संगवारी हो, यहीं ही मिल सकथे अउ कहीं नहीं। और आप मन ये विशालकाय बड़े-बड़े वृक्ष देखत होहू, पेड़ देखत हो, ए मन हरे साल के वृक्ष संगवारी हो, जो कि जिम कॉर्बेट नेशनल पार्क ह साल वृक्ष यानी साल वन के लिए भी बहुत प्रसिद्ध है। और ये साल वृक्ष हमर छत्तीसगढ़ राज्य के राजकीय वृक्ष के नाम से भी प्रसिद्ध हवे। तो सुबह के हवा लाख रुपए के दवा, ये कहावत आप मन कभी ना कभी तो सुने ही हो संगवारी हो। ये कहावत आज बिल्कुल हमर ऊपर सार्थक होइस हेवे। सुबह के हवा पाके आज तो हमर पूरा दिन ही तरोताजा होगे संगवारी हो। तो वीडियो कैसे लगिस कमेंट में बताओ। इसने वीडियो देखे बर चैनल सब्सक्राइब करके वीडियो लाइक कर दू। बाय बाय।